ஸ்ரீ வேங்கடேஸ்வர வஜ்ரகவசம் பாராயணம் செய்தால் எப்பேற்பட்ட நோய்களும் குணமாகும் உடல் வியாதிகள் இருந்து விடுதலை கிடைக்கும் கடவுள் நல்ல உடல் நலத்தோடு வைத்துக் கொள்வர் நாராயணம் பரபிரங்க சர்வ காரண காரணம் மமா सहस्रशीर्ष पुरुषो वेङ्कटेशिरोऽवतो प्राणेश प्राणनिलय प्रणं रक्षतु मेघरी आगाश राक्षसुधानाथ आत्मानं मे सतावतो देवदेवोत्तमभाया देहं मे वेङ्कटेश्वरः सर्वत्र सर्वकालेक्षो मङ्गां भाजा निरीश्वरः बालयेन् मामगं कर्म साबल्यं न प्रक्ष्यथ यजेतद्वज्रकवसमवेत्यं वेङ्कटेशिदुः सायं नित्यं ब्रुद्यं तरति निर्भयः